सूर्याष्टकम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताशरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मिदं तेजपुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं। बन्धूकपुष्पसङ्गाशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजप्रदीपनम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। श्रीविष्णुं जगदांनाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानाञ्जयः करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। श्रीतैलमधुमांसानि यस्त्यजेत्तु रवेर्दिने न व्याधि शोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति।